या देख, टाइगर है। एकदम भात आथे तहन एकदम हाथ सब झन खड़े हो जाथे ना जी। एला खिला दे। नहीं दे। दे, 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 चल दे। दे नहीं तो मार दे। संगवारी हो, ये हमर सगाई के हरे फोटो है। संगवारी हो, ड्यूटी लागे, अभी आत हे, खोलत हो, ए दे, आगे ड्यूटी ले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हूँ। त संगवारी हो, मैं हा ना अभी सो के उठे हूँ, शाम के 4 बजत हेबे, मतलब फ्रेश हो के हावों। त चलो व्लॉग में बने रहो अउ पूरा देखो संगवारी हो वीडियो ला, अउ मोर चैनल ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दूहू। जिन मन हा सब्सक्राइब नहीं करे हो ते मन जल्दी जाओ अउ सब्सक्राइब करो मोर चैनल ला। त वीडियो में बने रहो। देखो कपड़ा मन ह निकले नहीं हे, दे सुखा हे। त चलो संगवारी हो, कपड़ा मन ला निकाल लेथों, त वीडियो में बने रहो। काली मैं हा चावल धोए रहे हूँ ना आटा पिसवाए बर, त वो छत में सुखा हेबे, है ना। त चलो ओला उठा लेथों। आज अउ धोइस हेबे माँ हा, मैं हा काली धोए रहे हूँ, मतलब बहुत अकन पिसवाबो हमन हा चावल आटा। ए दे देखो, एला मैं धोए हूँ, ये दोनों में के ला, अउ आज माँ हा ओला धोइस हेबे। अच्छा से धूप नहीं आत हे ना, तेकर कारण अच्छा से नहीं सुखात हेबे, तेकर सेती आज अउ सुखोए रहेन एला। त चलो संगवारी हो, उठा लेथों एला, वीडियो में बने रहो। देखो संगवारी हो, उठा डरे हूँ रूम में करे हावों ला। ए दे में करे हावों रूम में। एला ना सुबह साफ करे लगही चावल ला। चलो चलथन नीचे में। दे, एकदम पत्ता मन ह झड़ जाथे, रोज बहारे लागथे। कल देखो, नींबू के पत्ता हे, नींबू फले हे। ये दे, है ना, एक दुक्का सेमी भी एकदम ज्यादा फले हे। देखो, दूसरा के हरे, हमार नो हरे। दे। चलो संगवारी हो, कल बहार लेथों। तो संगवारी हो, ड्यूटी लागे, अभी आत हे, खोलत हो, ए दे, आगे ड्यूटी ले। कैसे लेट कर रहे हो जी? 6 से ज्यादा हो गए। देखो आगे थक गए होही बेचारा ना। ओदे मैं खाना बनात रहे हूँ, बंद कर देथों पर्दा ला। जा हाथ पैर धो ले। देखो भागवत चलत हे। देख, हेलमेट रखत हो अंदर में, रूम में। मम्मा। और काम के कारण चल गए, कथा भी छूट गई, परिवार भी छूट गया, सब छोड़ छाड़ के आज कहीं नहीं बैठे। ऐसे लोगों को मैं जानता हूँ। देखो, दो ठक हे हेलमेट एकर। चलो, चाय नाश्ता दे देथों। चाय नजारा ला। आज तो ठंडी नहीं है ज्यादा। तो भगवान हर प्रकार की आपकी परीक्षा लेगा। आज एकदम लेट हो गे, देख के बज गे तेला। 6 बज गे, 6 ज्यादा हो गे। ऐ, नी सूखे हे। ए संगवारी हो, दाल ह चुर गे हेबे, भात ह ओ डहार बनत हेबे। अभी अंधरा नहीं आए हे, ओदे चूल्हा में बनत हे भात। चलो नाश्ता पानी दे देथों ना, ड्यूटी ला हे। उसी अहंकार के कारण। देखो सेव फल, सेव फल खाही अभी। एमे बिस्किट वगैरह हे, बिस्किट वगैरह दे देथों ना। कौन जाने? तुम खा ले कमा। मिले नहीं खा? उसका सदुपयोग करे। चना खात हस ते। कहाँ था मैं? एक महल के पास ए धोवत हों एला। इतनी सुंदर, इतनी सुंदर, बड़े बड़े राजे महाराजे अपॉइंटमेंट लेते। संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो कैसे लागथे तेला कमेंट में जरूर बताए करो, अच्छा लगथे कि नहीं लगे तेला। अपने आप को बड़ा कहते हैं, जो अच्छी जगह पे दृष्टिगोचर नहीं होते, लेकिन रात के समय डिस्को में मिल जाएंगे आपको। दे, सेब फल ला काट ले। मिल जाएंगे डिस्को में। जिनको आप पैसे वाला मानते हो, बड़ा सम्माननीय मानते हो, जिनका सर भगवान के आगे नहीं झुकता, उनका सर ये देखो, माँ पेपर पढ़त हे बैठ के। शोचनीय विषय है। हम यहाँ किसी का अपमान नहीं करने का विचार है, पर यही वो व्यक्ति खड़ा सेब फल खाओगा संगवारी हो, हमन तो खाबो अभी। अच्छा, एक बात बताओ, क्या वो वेश्या उन सबसे प्रेम करती होगी? जवाब दो। बाजार में ले रहे हैं अपन एला। हमर गांव के बाजार ला देखे हो। हमर गांव के बाजार कैसे लागिस आप मन ला, बने हेबे कि नहीं हे, कमेंट में जरूर बताहू। टीवी के लिए ज्यादा खींचत हे। ऐसे का? यूज एंड थ्रो वस्तु। एक आध घाव बढ़ जाथे आवाज। हाँ, एती भागवत चलत हे टीवी में, टीवी का आवाज आत होही आप मन कर, है ना? एदे सेव फल। डांस करत हे भादे। ये देखो बिस्किट, गोल वाला। कौन से बिस्किट है जी? मैरीगोल्ड। बिस्किट भी खाही। तहूँ खा लेन त मैं काट ठन। और काट। अभी साबुन लाओ तो एलोवेरा काम की है। हाँ। खाली एलोवेरा ना है। हाँ। वो महंगी पड़ी होगी। तो तीन ठीक 330 रुपया। तो बहुत 35 दूनी 70, 80, 90, 100। 260 रुपया। प्लेट लान दे। वाह, 40 रुपया पड़ गया एक ठन। ने देखो कैसे बैठ के माँ कर, माँ बेटा एकदम गोठियात हे देखो। का में? लगा हस का ते जान दे। नहीं लगा हूँ, मैं तो थोड़ा बस रहिस हे। हाँ, का कर ले चला। बड़े से मच्छर हो गए हमर घर तो। बड़ चाप डरथे। मिक्सचर। हाँ, देखात हे बैठ के। चलो खाओ। ये प्रसाद में खाते हो नहीं वो? हाँ, खा रही हूँ भाई, कनक लेन खा मैं भी तो खा रही हूँ। खा। दे। तहूँ खा लेन माँ। ए दे, बिस्किट हे बे, सेव हे। खा, मैं तो खाहूँ। ए दे। चलो, ओती खाना बनात हूँ मैं ह। अंधना आ गिस होही मोर। देखो एकदम डबकत हे। चावल ला भिगो के रख दे रहे हूँ, अदे धोहूँ एला। हाँ, लात हूँ ना। पेपर नवभारत। ये देखो, चावल बनत हे। अभी नहीं होए, बस आए के लाइक they. चलो, माँ मन का करत तेला दिखाहूँ। ये देखो संगवारी हो, ये हमर सगाई के हरे फोटो है, है ना। मोर वीडियो में देखे हो, एक आध ठन वीडियो में। ये दे सगाई के हरे है। एमे ना लाइट भी जलथे, रुको जलात हो। ये दे ना, मस्त सुंदर दिखत हे। एकर दोस्त है ना, शादी में गिफ्ट करे हे एला। दे, मस्त लगत हे। चलो बंद कर देथों। नहीं, जलन दे का? अच्छा लगत हे, है ना माँ? अच्छा लगत हे। भारी खात हस। रोज तो जलाथस, आज कइसने जलाथस? रोज तो जलाथस, आज कइसने जलाथस? अरे जलत हे ता। अभी जलाथस तो बाकी तो। हाँ, सुबह नहीं जलान, सुबह का दिखी। सुबह तो जलान, तो शाम को जलाए थे रे। तो दे जलत हे जी, मस्त, अच्छा दिखत हे। रोज जलास, ताकि तो भुला गे रहे बोलत हूँ। भुला गे रहे हूँ इसी। अरे मोर भात हो गे, चलो पसाहूँ। मोर संसा म बस गे जिंदगी ह तोर, मोर बोली म बसे। ये देखो भात ला पसा डरे हो, है ना। ये दे पानी मढ़ा हो ना। ठंडी दिन में ना सब्बो झन गरम पानी पीथे हमर यहाँ। ये दे। हो गे मोर खाना बन गे। ये दे मोर फोटो दिखत हे, सगाई के फोटो हमर मन के बाहर पार ले। ऐसी ऐसी फोटो ना तीन ठन हाबे, एक ठन ला ना मोर मायके में लेगे हे माँ हा, अउ रूम में भी रहिस हे बे। चलो तुमन ला दिखात हो। ओ दे, ए पास अउ रहिस हे, खिला दिखत ना, ते पास अउ रहिस हे, त मोर माँ आए रहिस ना, त मंग के लेग गे माँ हा। ए दे। एला भैया दे हे, है ना जी? ए फोटो भैया दे हे का? हाँ, अउ एकर रहिस ना, तेल मोर सहेली दे रहिस हे, कामनी हा। दे। चलो, चाय पीबे का? चाय दे, देख। चाय पीही साहब ह, गरम करिन दे। चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, चाय देन दे कुला। चल, हो गया, निकाल रे। चल, खिला के आबो जल्दी, चल। ए ह हमर गैया मन बर निकल गे चावल। दाल भात खाथे है ना जी गैया मन। खिला के आबो, ओकर बाद खाबो खाना हमन ह। संगवारी हो, हमन ह ना रोज गैया मन ल भात खिलाथन अतना टाइम शाम को, ओकर बाद हमन ह खाथन। सब्जी नहीं है? सब्जी रुक ना, तुम ना लात हो सब्जी ओकर हेबे। ला, उही कर पकड़ लेता। जा ले आ जा। ये दे, सब्जी खाही। ठंडा हो गे दे। खोल ना। अंधियार हे, लाइट ला नहीं जला हे का? का पता चला हे, नहीं जला हे लाइट ला ते। छोटे वाला लाइट हे। या ये देख, टाइगर हे। एकदम भात आथे तहन एकदम वहाँ सब झन खड़े हो जाथे ना जी। लाइट चालू कर दे। चलो, एला पहले छूते हैं। बड़े टाइगर हे। शैतान बच्चा हे, शैतान बच्चा। हो गए, हो गए, हो गए, हो गए। ए दे, ए रे, ए देख, वाह। ए खा ले, खा ले, ए दे, दे। खिलाना चल ना। ये देख, सब खा दी, ये बछरू काला खाई। अरे, गंवाथे रे भाई। बछरू खाई हे अब, है ना? एला खिला दे। नहीं दे। दे, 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 चल दे। दे नहीं तो मार दी, बतात मैं। एकदम ही कर। हाँ। चल खा। वो पकड़े रह, पकड़े रह, हाँ, उसी कर। एकदम गिरा गिरा खाथे हरे। वो पकड़ ना। गिला गिला लग जाथे। ऊपर गंवा डरथे, देख भी दे। अरे, हाँ देख, का का लटक गे, खेत में डाल गे। चिरचिरा हरे, चिरचिरा। अब कितना समय इस आज? अरे हाँ, 1-2 बजे आ जाथे रोज, भाग के आ जाथे बर्दी ले। स्कूल नहीं जाथे पढ़े ल का ढंग से। भगा के आ जाथे आधा जुआर। स्कूल ले आ जाथे भगा के। बांध चल। जा। अरे, खा भी तहन देख कैसे करत हे। खा, अच्छा से खा, चाट के खा, चल। झोला हो गए। चल, बाबू। चल, जाथन जी। जाथन ना। चल ना, तो लाइट बंद करना, बड़े वाला। आधे का एकदम बिगड़ा दे। जलन दिख, चल, मैं आहूँ, जाते हैं। रुक, हाथ ला धोहूँ। ए संगवारी हो, हमन गैया ला खाना खिला के आगे हवन। अब हमन ह खाना खाबो। त संगवारी हो, वीडियो ला इही कर खत्म करत हो, अउ मोर वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दुहू। त संगवारी हो, अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।